5 मिनट में अब इधर, मतलब, शाम तो ये साफ सफाई नहीं होती यहाँ पे? और बीमार है। सारा मोहल्ला। तो नमस्कार, तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देस राज। जे गल्ल करचै ना इसलै डेंगू दी, बड़ा गै होए दा ऐ और हर जगह, लेकिन अस अज्ज आए दे आं दमानै पंचैत अप्पर बैले। इत्थै सारा गै म्हल्ला ऐ, अप्पर बैले इक म्हल्ला ऐ, एह् सारा गै म्हल्ला जेह्ड़ा डेंगू कन्नै ऐ। हर कुसै गी डेंगू होए दा, बच्चें दी, बजुर्गें दी, और काफी सारे लोक जेह्ड़े पॉजिटिव न इत्थै। ते चलो इं'दे कन्नै गल्लबात करने आं, लेकिन कम से कम कुछ लोकें पर जेह्ड़ा ना स्वच्छ भारत अभियान, इत्थै कक्ख बी निं ऐ, क्योंकि इ'नें लोकें आखना एह् ऐ कि बड़ी गंदगी ऐ, सफाई कोई निं होंदी इत्थै, ना कुछ। इं'दे कन्नै गल्लबात करने आं। चलो आओ, डोगरी न्यूज़ गुलिस्तान च तुं'दा स्वागत ऐ। जी। ते सारें गै तुसें टैस्ट करवाए दे, केह् करवाए दे ते केह् नांऽ तुं'दा? सारें शा पैह्लें में भैया थुआढ़ा स्वागत करनी आं गुलिस्तान चैनल आह्लें दा कि जेह्ड़े साढ़े म्हल्ले आइयै साढ़ी सुध लैती। अस गरीब लोक आं सारे, असेंगी पता, साढ़े सारे बच्चे जेह्ड़े एह् डेंगू पॉजिटिव हे। मतलब साढ़े बजुर्ग, ओह्दे बाद बच्चे, मतलब फैमिली दा हर इक मैंबर जेह्ड़ा ऐ डेंगू पॉजिटिव होई गेआ। एह् सारें गै तुसें फड़े दे न, एह् जिन्ने बी टैस्ट करवाए दे? जी भैया। एह् अस सारे गै, मतलब, अस तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया अदा करने आं जेह्ड़े तुस साढ़े म्हल्ले आइयै साढ़ी सुध लैती। इत्थै भैया इन्नी गंदगी ऐ, मोदी सरकार बोलदी कि सफाई ऐ, एह् ऐ, बो ऐ, साढ़े म्हल्ले आइयै दिक्खो तुस कि अस किस हालात बिच र'वा दे आं, मतलब साढ़े कोई सुध निं लैने आह्ला इत्थै है बी। एह् सब सारे जेह्ड़े जिन्ने बी घर हैन, एह् सारे गरीब, मतलब इन्ने गरीब न कि अपना इलाज निं करवाई सकदे है बी। इ'नें बड़ी मुश्कलें कन्नै केइयें बेचारें कर्जा चुक्कियै जो बी कुछ कीता बेचारे अपना इलाज कराया। सब ध्याड़ीदार बंदे न, जोल्लै कोई घरा च बमार होई जंदा, तुस आपे जानदे ओ कि ध्याड़ी बी निं कोई लगाई सकदा ऐ। ते बस इ'यै में आखना चाह्न्नी आं कि साढ़ी कोई अग्गें तगर अवाज तुं'दे चैनल दे माध्यम कन्नै पुज्जनी चाहिदी ऐ। आखदे न बड़ा किश खाने बी पौंदा जेल्लै खासकर डेंगू होई जंदा ना। जी भैया। कीवी दस्सी जंदी ऐ, जी, फिर जी। नारियल दस्सेआ जंदा ऐ, ते नारियल अजकल है किन्ने दा, ओह् बी ते तुसेंगी पता गै। जी भैया, सारा पता भैया। ते कि'यां कि'यां? केईं बारी अस लेई बी नेईं सकदे भैया। मेरे बच्चे दी कंडीशन इन्नी खराब ही कि मतलब ओह्दे जेह्ड़े सैल्स हे इन्ने डाउन होई चुके दे हे कि मतलब असें दिन रात रोंदे कड्ढी दी ऐ। साढ़े कोल इन्ने पैसे नेईं ही कि अस बच्चे लेई कीवी आह्नी सकचै। मतलब हर इक फ्रूट दस्से दा हा उ'नें, जि'यां कीवी होई गेआ, नारियल पानी दो, मतलब एह् पपीता दो। भैया कुत्थूं खरीदना इन्ना, गरीब बंदे ने इन्ना मतलब फ्रूट्स कुत्थूं लैना, तुस दस्सो। अस ते इ'यै चाह्न्ने आं कि जेह्ड़ी मतलब कि मेन जड़ ऐ ओह् खत्म होई जा ते साढ़े बच्चे जेह्ड़े बमार निं होन ऐ बी। मतलब इस साल असें बड़ी ज्यादा दिक्कत, इस साल के हर साल इ'यै होंदा ऐ। साढ़ी कोई सुनने आह्ला गै निं इत्थै आंदा, ना कोई सरपंच, ना कोई पंच, मतलब कोई साढ़ी सुनने आस्तै इत्थै नेईं आंदा ऐ। ते जेह्ड़े लोक तुस नुमाइंदे चुनदे जे उ'ऐ निं सुनन ते कौन सुनदा ऐ? कुछ होर लोक न, इं'दे नै गल्ल करने आं। स्हेई गल्ल ऐ। कि तुसें बी टैस्ट करवाए दा? हां, टैस्ट में चार न कराए दे, पंज। अच्छा, हां, ते घर होर किन्ने बच्चे बुच्चे बी हैन? हां, बच्चे बी तिन्न, बच्चे तिन्नों बमार हो गए। हां, एक लड़की बची। बहुत ज्यादा, बड़ा ज्यादा मुश्किल बनेआ। जेह्ड़े लोक ना, सुनो, जेह्ड़े लोक स्वच्छ भारत अभियान झाड़ू मारदे ना कुतै, आखदे सफाई अज्ज उत्थै कीती, अज्ज कुत्थै, उ'नेंगी केह् मैसेज देओगे, कुत्थै सफाई करोआनी ऐ? इत्थै है गै किश निं, सफाई कुत्थै करानी ऐ? उप्परले बैले दमाना, हां, उप्परले बैले दमाना। स्वच्छ भारत अभियान जेह्ड़े करदे न सफाई, जो दिक्खेआ कदें कोई शैह्रा बिच मारदे न साफ जगह च, कदें उ'नेंगी केह् आखगे, कुत्थै मारनी ऐ? अप्पर बैले आनियै, इद्धर आनियै मारो। दिक्खो साढ़ी हालत, इत्थै झाड़ू दी जरूरत ऐ। अस लोक आपे अपने, मतलब कि, घरै दे अग्गें पिच्छें साफ सफाई करने आं। दिक्खो, इसी आखदे सिटी च पेई गेआ एरिया, केह्ड़ा सिटी ऐ एह्? दिक्खो आनियै इद्धर। मच्छर ना मतलू एह् खाई बैठे ना। इक बच्चा बी साढ़े कन्नै ऐ जेह्ड़ा पॉजिटिव हा, थोह्ड़े दिन होए मसां ठीक होए दे। केह् नांऽ ते किन्ने मुश्किल होई ऐ? मेरा नाम वंश भगत है। हाँ। मैं डेंगू पॉजिटिव था। तो डोगरी च, डोगरी ते आंदी कोनी ऐ। ते किन्ना मुश्किल होया फिर उसलै, जिसलै बमार होया? बड़ा मुश्किल होया। हाँ। घर पे मैं उठने नहीं होता था मुझसे। हाँ। मेरे सेल सब डाउन हो गए थे और घर पे पैसे भी नहीं थे इतने कि भी घर आह्ले केह् आखदे हे? केह् आखदे हे कि भाई, कि कि'यां कि'यां बमार, कि एह्दे कन्नै केह् केह् करना चाहिदा, केह् केह् खाना चाहिदा, ओह् केह् केह् खंदा ही उसलै ते किन्ना मुश्किल हा, घर आह्लें कुत्थूं लेआना फिर? कीवी खाता था, कीवी खंदा रेहा ते नारियल पानी पीना। पीना, हाँ। हाँ, बड़ी मुश्किल होती थी। हाँ। बड़ी मुश्किल से पीते थे। हाँ, ते किन्ना दिन बमार रेहा? कोई 2 महीने, 2 महीने। होर बी किश लोक न। किन्ना मुश्कल होंदा ऐ तुं'दे बास्तै जेल्लै तुस बमार होई जन्ने ओ, घरै आह्ले जेल्लै कुत्थूं चीजां लेआनियां, पूरा गै म्हल्ला बमार होई गेदा ऐ। हां, पूरा म्हल्ला बमार होई गेदा ते साढ़े कोल इन्ने पैसे बी निं होंदे ऐ कि अस दस्सी सकचै। अस निं दस्सी सकदे, अस गरीब बंदे आं, अस कोई ध्याड़ीदार, कोई अपना पेट निं भरी सकदे अस, ते असें बमारियें पर पैसे कुत्थूं लाने? बड़ा मुश्कल ऐ इस म्हल्ले दा। दिक्खो हां किन्नी गंदगी ऐ, मेरे इद्धर अग्गें पिच्छें दिक्खो हां, अस लंघी निं सकदे अस इद्धरा। ते डाक्टर बोलदे जेह्ड़े तुसें पंच सरपंच चुनदे ओ, क्या ओह् इत्थै कोई सफाई सफूई, बीडीसी, डीडीसी बनदे न मैंबर? कोई निं आंदा ऐ इत्थै, कोई निं आंदा ऐ। जेल्लै वोट लैने होन, ओल्लै आंदे निं ओह्, ते ओह् फिर ओह्दे बाद साढ़ा कोई पता निं लैन आंदा ऐ। ओह्दे बाद कि महाराज कि जीआ इ'नेंगी। ते जेह्ड़े कोई प्राइमरी हैल्थ सैंटर ऐ, ते ओह् केह् आखदे? ते कोई दित्ती कोई स्कीम स्कूम गौरमैंट? इत्थै कोई निं स्कीम ऐ, साढ़े तगर पुजदा गै निं कोई ऐ। हां, ते दिक्खो साढ़ी केह् हालत ऐ, अस हाल्ली बी बमार आं, मेरे कोलू खड़े निं होन होंदा ऐ। में इन्नी बमार आं, कोई आखने दी गल्ल निं ऐ। अस कुसी सनाइए? करवाई सकदे। अस इन्ने बमार, में इन्नी बमार ही, हून मेरे कोलू उट्ठियै खड़े निं होन होंदा। एह् लोक हे अप्पर बैले दमाने दे लोक, जेह्ड़े कि सारे गै डेंगू पाजिटिव न। ते आखने दा एह् ऐ कि एह् लोकें गी सुविधा निं लब्भे करदी। लोक आखा दे मंग्हाई इन्नी ऐ, अस कुत्थूं, अपना घर चलाना मुश्किल ऐ ते बमारी कन्नै कि'यां निपटचै। ते चलो, अस सरकार दी एह् आखना चाह्न्ने आं, कम से कम अपने चैनल दे माध्यम कन्नै कि कुछ सुविधा इ'नेंगी दित्ती जा, नेईं ते साफ सफाई जेह्ड़ी ना इत्थै कुछ बी हैनी ऐ। तुस दिखदे र'वो डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते मी देओ इजाजत। नमस्कार।